भाई हम आइल बानी सोनहौला रामनगर सेटर लगावे। सेटर लाग गइल बा, सब झूल गइल बा। एगो टेंशन मारे लो तो हमारे तो नहीं है। हमार नाम है ओमकार, हमार दुकान बाटे कास्या ओवर ब्रिज देवरिया रोड इंडियन ऑयल पेट्रोल पंप के ठीक सामने। हमार मोबाइल नंबर अबे इ पे लिखा दी, तो आप लोग कर संपर्क कर सकेला। आप लोग के सेटर लगाओ को चाहे होलसेल में जियाई पत्ती के माल भी चाहे तो हमारे पास उपलब्ध बाटे। एकदम होलसेल में आपके माल मिली। ओकरी बाद से हमनी के सबसे एगो लगाओ ना झुलाओ तो दू जना बांस लेके गिराओ तो ले लो हाली हाली बांस लेके। ओकरी बाद से गिरा देखिए पूरा कितना बेहतरीन तरीका से गिरा था। पूरा देखिए बेहतर तरीका से गिरल बाटे। देखिए पूरा बाहर के बुए सुबेरे चिड़ैयों के पुतो नहीं के लोग डर भी लागता। 6 बजे सुबेरे आयल में, यही मकान मालिक हमें।